जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन ला हरेली के गाड़ा गाड़ा बधाई। हमर चैनल CG 24 में आप मन के स्वागत हे। ये हमर हरेली के मॉडल हरे। तो हरेली जो होथे वो छत्तीसगढ़ में बहुत ही प्रसिद्ध त्योहार हे, अउ ये किसान मन के पहली त्योहार और छत्तीसगढ़ के पहली त्योहार के नाम से मनाए जाथे। छत्तीसगढ़ जो है वो एक कृषि प्रधान राज्य हरे। ए तिहार में जो होथे, ए तिहार ला सावन में मनाए जाथे। तो सावन के पहली दिन जो होथे वो हर घर के, जो गांव में आप देखहू त घर के दीवाल में चित्रकारी होए रहिथे, ओला सवनाही किथे। त ए ह आप ला देखे बर मिलही, एला गोबर से बनाए जाथे। हमर जो माटी के घर हे ओमे आप मन देखत हव हरा रंग से सवनाही बने हे। सवनाही बनाए के परंपरा बहुत प्राचीन हे। ए हमर पूर्वज मन करत आए हे। एला घर के सुरक्षा के लिए बनाए जाथे, अउ एला सावन महीना में ही बनाए जाथे, ओकर पहली दिन। एकर बाद सावन अमावस्या के दिन हरियाली अमावस्या कहे जाथे जेला, ओला छत्तीसगढ़ में हरेली तिहार के नाम से मनाए जाथे। ए दिन जो घर के दुआरी रहिथे, ओमे जो लोहार रहिथे, वो खीला ठोकथे, अउ ओकर बदला में ओला घर से चाउर, दाल वगैरह जो भी देना रहिथे, ओ देथे, अउ ओहा अपन आशीर्वाद देथे। अउ नीम के डारा जो राउत ह खोंचथे, नीम के डारा जो हे वो दरवाजा में लगाए जाथे। एकर पीछे कारण यह है कि नीम के पत्ता में जो होथे औषधि गुण होथे, अउ सावन महीना में बारिश के समय रहिथे, त ओ समय कीड़ा मकोड़ा के प्रकोप बहुत रहिथे, तो नीम के पत्ता ला एकरे सेती लगाए जाथे ताकि कीड़ा मकोड़ा के जो प्रकोप हे ओकर से बचे जा सके। हरेली तिहार के इही पहिचान हे कि हर घर में आप मन ला नीम के टहनी लगे हुए दिखही। अगर आप छत्तीसगढ़ से नहीं भी हो तो फिर भी एला देख के जान सकत हो कि आज छत्तीसगढ़ में हरेली तिहार हे कहिके। हरेली तिहार के दिन जो हे वो खेती में बियासी तक के काम संपन्न हो जाए रहिथे, मतलब पूरा हो जाए रहिथे। त एकर बाद कृषि उपकरण मन जतना रहिथे ओमन ला धो के, ओमन के चौक पुर के तहन ओकर मन के पूजा करे जाथे, अउ जो पशुधन रहिथे वहू मन के ला आटा के लोंदी अउ अरंडी के पत्ता ओमे नमक लगा के ओमन ला खवाए जाथे, ताकि ओमन बीमारी से दूर रहे। खेत में ए दिन पूजा करे जाथे, त इहाँ जो भेलवा वृक्ष के डारी अउ फूल पतरी, गुड़ के चीला चघा के पूजा करे जाथे। इहाँ भी औषधि युक्त जो डाली रहिथे पेड़ के, ओला एकर सेती लगाए जाथे ताकि फसल में कोई कीट प्रकोप न हो। अउ औजार मन के पूजा करथे, ओमे गुरहा चीला चघाए जाथे। अउ जो हमर पशुधन रहिथे, बइला, गाय, ओमन ला आटा के जो लोई रहिथे, ओमे नमक अउ अरंडी के पत्ता में लपेट के ओला खवाए जाथे, ताकि ओहा बीमारी से बचे रहे। सावन महीना में बहुत ज़्यादा कीट या कीड़ा मकोड़ा निकलथे बारिश के समय, त ओकर से बचाव के लिए ये करे जाथे। अउ ये जो तिहार रहिथे, हरेली तिहार, एमे गेड़ी के स्पेशल, मतलब, बहुत उपयोग करे जाथे। समझहू त गेड़ी ला जो हे लइका मन खेलथे, अउ एला जो हे बारिश में जब पानी भर जाथे त एला, मतलब, चले बर इस्तेमाल करे जाथे, ताकि गोड़ में चिखला मत हो, आसानी से पहुँच सके। एकर सेती गेड़ी के इस्तेमाल करे जाथे। त गेड़ी से जुड़े हुए खेल भी खेले जाथे, जैसे गेड़ी दौड़, नरियर फेंक, अउ अब तो छत्तीसगढ़िया ओलंपिक के शुरुआत भी हरेली के दिन होथे। एमे छत्तीसगढ़िया जो खेल रहिथे, ओमन ला खेले जाथे, अउ ए दिन फुगड़ी भी खेले जाथे। त ऐसे ही मनाए जाथे छत्तीसगढ़ में हरेली तिहार। इही ला बस्तर में अमुस तिहार के नाम से मनाए जाथे। अउ ए दिन जो राउत मन रहिथे, ओमन दसमूल अउ वन गोंदली के प्रसाद बनाथे, ओला ओमन ह सब में प्रसाद के रूप में बांटथे। अउ ए औषधि युक्त रहिथे, एला सब कोई ग्रहण करथे, जेकर से ओमन ह बीमारी से बचे के क्षमता प्रदान होथे। ए आयुर्वेदिक औषधि हे, एला ओमन ह खेत के मेड़ से लेके आथे अउ एला ओमन ह पशुधन ला भी खवाथे। ऐसे मनाए जाथे सुग्घर हरेली।